जावै ओम नमः जावै ओम नमः जावै ओम शिवस्य प्रवक्ष्यामि आकाशोत्रं महाबलम् यः परेश तद्भक्तः विष्णुवल्लभः मेत्वादिवहितस्य नास्ति किञ्चित् कलौ युगे आपुत्रलवति पुत्रान्त्रीवत्संस्यगणाञ्जलि दौमासौ बन्धनान् मुक्तिविप्रवृत्तास्तञ्जलि मृतवस्थादीववस्था सन्मासं श्रवणञ्जलि नौकया शङ्करयुद्धे पठनाक्षयवाप्नुयात् लिखितास्थापनं देहेनाग्निचोदभयकृते राजस्थानिवेदिताप्रसन्नः सर्वदेवता पापानि विलयति यान्ति विदौ मुक्तिमाप्नुयात् ॐ ह्रीं ब्रह्माणि ब्रह्मलोके च वैकुण्ठे सर्वमङ्गला इन्द्राणि करुणावै जवावै कालरूपात् वेरभवनस्वा महानन्दाग्निकोणे च वैवाग्मृगवाहिनी नैनित्याग्रक्तरक्ता च ऐशानां शूलधारिणी पाताले वैष्णविरूपा सिंहदेवमहिनी सुरसा च मुनिनीतिलङ्कयां भद्रकालिका रामेश्वरि शतुबन्धे विमला पुरुषोत्तमे विरजायोद्रदेशे च कामाख्यानिलपर्वते कलिकावङ्गदेशे च अयोध्यायां महेश्वरी वरानसमन्नपूर्णादयाक्षेत्रगयेश्वरी कुरुक्षेत्रे भद्रकाली मुदेकासायनिवरा भरतायं महामाया मथुरायं महेश्वरी सुधातं सर्वभूतानां विलासं सकलस्य नवमी कृष्णपक्षस्सु शुक्लसैकादशी परा दक्षसुहिता देवी दक्षजग्गविनाशिनी रामस्य जानकी तन्हि रावणधंसकारिणी चण्डोबण्डुवगे देवी रक्तवीरविनाशिनी शुम्भशुम्भमदिनी मधुकैटवधारिणी विष्णुभक्ति प्रदादुरिका सुखदा मोक्षदा सदा आद्वास्त्वमिमां पुण्डां यः पठेति सदग्नरः सर्वोजयभयनस्य सर्वव्याधिनाशनं कोटितीर्थबलं तस्य लभते संशयः जयामि च कृतः पातु विजया भातु स्ततः नारायणि शेषदेशे सर्वाङ्गी सिंहवाहिनी श्रीमद्दुति उग्रचण्डा प्रसङ्गे परमेश्वरी विशालक्ष्मी महामाया कौमारी शङ्करी शिवा चौक्रिणी जयदात्री चौ जनमत्ताररक्ष्या दुर्गा जयन्तिकाली च भद्रकाली महोदरी नारसिंही च वाराही सिद्धिदात्री सुखप्रदा भयंकरी महारुद्री महाभयविनाशिनी ईश्वरी ब्रह्मजामले ब्रह्मनारायण सर्वाभि आकाशोत्रां सम्पूर्णाम् ओम नमः दावै ओम नमः दावै ओम नमः दावै।